सब राशन खत्म हो गइल बा। बतावल हो नहीं कि जे राशन नहीं खे बनी कथी है बबुओ। हमा देख ना घर का राशन खत्म हो गइल बा। पर्ची ल राशन ले आओ, खाना बनावे के बा। ठीक बता है ने हमेशा घर में राशन घटले रहता है नचे नचनिया रंगदारी है बा ये बरा तो लेके चली सामान। रोम रोम भाई मालिक प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। कही ना 1 किलो चीनी 1 किलो प्याज आधा किलो पनीर और 2 गो नमक के पैकेट जल्दी से दे दो। रुकी देता नहीं ले पूरा सामान यही में बा। मालिक पैसुआ रे चिन्हत नहीं खुश हम रंगदार दादी के पोता है हमरे से पैसा लेबे रे ते केहू का पोता हो हमरा उससे कोनो मतलब नहीं के पैसा चाहिए। तोरा गांव में रह के दुकान चलाओगे कि ना। अच्छा ते धमकी देता रे जो अभी तोरा से हम बाद में फरिया लेम। इनका जैसन कोई आदमी के हम देख ले कोतन हमरा के देखिए ए मां डरे जोन पर्ची में लिखल लगा सब सामान ले आदल बानी। सब सामान बानू। हां वैसे आज खाना में का बनत मां। सावन चढ़े वाला बा। सोचे तनी जे खीर पूरी सब्जी बनावे के। मुंह तक सोचलू मां तनी ढेरे बनइयो। अच्छा वो ही दोस्त के हमरा खियाओ बा। ऐसे बनाया तन जो ए बाबू का मुंह लटका के बैठल बड़े कोनो कुछ बोल रहा का रे। ना तारा रहते हमरा कौन बोल दी हो तनी कुछ सोचा तनी ढेर हीरो बनतर लाने इब्राहिम करा के बतावा तनी खाली लो। ए रंगदार दादी केने बनी ए का हो ए बुढ़ी हो रउआ से काम नहीं के रंगदार दादी के भेजी। ते चिन्हत नहीं घुस समय रंगदार दादी है। ओ दादी बैठा ए ते फेर आ गइले रे। का जगह बोला तारे बड़ा बढ़िया काम कइले बा और पोता उ का कइले बा ते ऐसन बोला तारे। ई हमरा दुकान से सामान ले ले बा कहत रंगदार दादी के पोता ही पैसा ना देम। तारा साथे तई बहुत गलत कइलक ह। दादी इनु बात भई जब हमार नाम धइले ई पैसा मंगलक ह तो 2-4 लाख कोस काहे देले। ए बुढ़ियो रउआ से उम्मीद ना रहलक हमरा पैसा चाही तो चाही। तो तोरा पैसा चाहिए। आई बाप पैसा का होला भेज दी अपना पोता के हमर दुकानवा लूट ले जाएला हम निश्चिंत होके बाहर कमाए चल जाए। जिया दादी का बात बा इनु बात भई। ए सुन अब का हो एक गुंडा बीड़ी भेज दिए। बीड़ी के कहता नहीं जाता नहीं जेसीबी पर लाद के पूरे दुकान में भेज देवे। ठीक बा दादी हम जाता नहीं खेतवा देखे रोपाइल बगिना। सुना बोली अम्मा जी कुछ कहता नहीं। खाना में का बनाओ तारू। तो वो जानता है इंसान में खीर पूरी ना बनला तो वैसे सोचा तनी बना दी बबुओ कलक ह। ठीक बा बनाओ तनी डबले बनाओ या पूरा पर्दारी के लोग खियावे के बा। तब हमरा से ना बनी, हम कोई के नौकर ना आई। आय ना बनी ना बनी तो ना बनी। आओ अब का अब तो पूरा गांव खाई जाता नहीं बनावे। ठीक बा बनाओ तले बबुआ खेत देख के आवत तले हम जाते पर्दा लोग के होंगे देवे। ए मां अपना ही दोस्त का खिया देनी भूख असन जो पर्दा के पहले खियाओ तब ते खाइए। तू टेंशन मत लो पटीदार हित परित सब के खिया देनी अब हम जाता नहीं खाए। हट चुका चोरी खाना सरिया देनी अपना बेटी ला बबुआ आई तो भेजा ने बुढ़ियो से चोरा के। ए मां सब के खा के निश्चिंत हो गइल दे हमरो भूख लागल बा। रुक बबुआ 1 मिनट। आई दादा बुढ़ियो तो गेटे पर बैठल बड़ी देख लिए बेटी के भेजा तो इबरा ड्रामा कर दिए आइडिया। हमारी चले ना बिछाना पर दैया दाब दी ढेर दिन भइल बा दाबला। आय पूर्व के चार पश्चिम कैसे उगले आने बेरा। चल भाई तो बहुत बढ़िया बात बा। ए बाबू जल्दी दीदी के दे बुढ़ियो सुत गई। ए का हो ए हाथ में कच्चो रोले बड़े रे। अरे दादी कुछ ना एकर मतलब ते हमर पोता ना हुए। अच्छा तो बताइए देता नहीं काहे कि तू हमरा के बहुत ज्यादा माने लू वो मम्मी देलक ही आज के खाना जोन बनल लखनु ओही में से ई दीदी के यहाँ भेजेला। आय तोरा दीदी की है आ बाड़ू। हाँ अम्मा जी बोली। हमरा तो चुपा चोरी बेटी के खाना जाता। ना अम्मा जी हम अपने के बेटी के यहाँ भेजनी है कोई मर के लगा हमने की सास पतो में लड़ाई करवा दी। अरे हमर पतो नंद के बारे में इतना सोचत रहूगा हम तो जानते न रहनी। ए बाबू जो देख के हमरा बेटी के तब खाई जाई। ठीक हो जाता नहीं फुआ के यहाँ दे देवे ई रंगदार सास पतो के चक्कर में तो हम पिसा गइल। सही में हमार सास रंगदार बाड़ी हमारा बेटी के यहाँ खाए के ना जाए दिलिए अपना बेटी के यहाँ भेजा दिलिए रंगदारी देखौली है ना।